फुल देसी स्टाइल चलथे भाई हमन के ब्लॉग। अब रवाना हो गे हंव जरपुल बर, केंदुमुड़ी आ गे हंव। हबर खोखर चघे हंव, मौका म बाढ़ आ जाए रथिस ना, नानमुन चिरई चुरगुन के जा। राम राम संगवारी हो, सुबह के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। त संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। त संगवारी हो, आज सोचत हंव मैं जलपुर के ब्लॉग बनाए जाहूँ संगवारी हो, काकि आप मन के ज़्यादा ही ज़्यादा कमेंट आथे और डिमांड होथे कि जलपुर के ब्लॉग लाओ, तो जाहूँ संगवारी हो। काबर बीच में नहीं जा पात रहे हंव, तो ओकर साइकिल चलाए नहीं सकों, पेट ह बाढ़ जाथे, शरीर अड़का जान हो जाथे, ओकरे जा नहीं पात रहे हंव, और पीछू पीछू ह जल जाथे भाई साइकिल चला चला के। त जैसे ही सुरता के, थोकन सुरता के बैठ के थोकन आराम कर लेथन एक दो दिन, ओकर बाद ही फिर जाहूँ कहिके सोचे हंव। त जाहूँ कहाँ, तो खाना पीना पकाथे, फिर निकलबो घर ला, हमन निकलबो जलपुर के ब्लॉग। संगवारी हो, ये दे कढ़ाई ला लगा दे चूल्हा में, तभी भात ला तरही भाई, रात के सब्जी भात बचे रहिस, एला खा के अभी जाहूँ कहत हंव, काबर सुबह सुबह तो, तो रांध नहीं पाए, ओकर बदे पताल के झोझो बनाथे, अउ ये दे भात, ते भात ला अच्छा से तर लिही, ओकर बाद खाबो। अभी खाना पके नहीं ना, कुछ पके नहीं, बस मोर बर भी घरेलू जुगाड़, फुल देसी स्टाइल चलथे भाई हमन के ब्लॉग, फुल देसी स्टाइल। ओकर बनियान सनियान कुछ भी पहिने रहिथंव, मैं वीडियो शूट कर लेथंव, जैसे बनथे वैसे, ओकर फुल देसी स्टाइल चलथे मोर ब्लॉग ह। अउ अब से रोशनी रील नहीं बनाए भाई, अब थोकन दूसरा हो गे हे, अब ओकर मन नहीं लगत हे, तब जोर जबरदस्ती नहीं हे, त नहीं बनाओ कहत हे, तब नहीं बनाओ। ठीक कहत हस। आज से नहीं हे, वीडियो नहीं बनाए भाई, आज से बहुते ज्यादा टेंशन हो जात हे वीडियो बना। त मैं बनाहा भाई, आज से बोलो, रोशनी नहीं बनाए, का बोला, ज्यादा ज्यादा हो जात हे ना वीडियो बनाए ले। ओकर बना वीडियो आ नहीं पाते, मतलब पता होही, 2-3 दिन से आत नहीं हे, त थोड़कन ऐसे ही दो दे पत हो गे हन वीडियो बता, कुछ सपोर्ट भी नहीं करे हे, तो मत करे। अब मैं एक ही वीडियो बनाहा, जैसे आप मन सपोर्ट करहू या मत करहू, ओकर टेंशन नहीं हे मोला। बाकी अब रोशनी वीडियो नहीं बनाए, जो कुछ यही ब्लॉगिंग भी थोड़ा सा रही, जो कर मन लगी था, या ओहू में नहीं आए। तो ओकर बाद मैं बाहर बाहर के जाहूँ और ज़्यादा से ज़्यादा वीडियो लाहूँ। घर के थोड़ा कम बनही, पहले ला ओतका ज़्यादा नहीं बने, बनही जे दिन घर में रहूँ तो फुल वीडियो ही बनही। अब बोलत हंव देख ना, मोला दोषी देथे अब गोठिया के। त आप मन बने रहू, खाना पीने खा के निकलबो। त संगवारी हो, खाना पीना खा के और देखो पैंट शर्ट पहन के अभी रेडी हो चुके हंव मैं, हाँ। तो अभी निकलथन जलपुर के लिए और बीच में वीडियो शूट नहीं करों, डायरेक्ट गाँव में जहूँ तो ही वीडियो शूट करहूँ बीच में। और सब के ब्लॉग तो बना ही चुके हंव, इलाका के काफ़ी ज़्यादा वीडियो बन गे, हर गाँव के, अमरकोट, जमहारी, ओ साइड के जतका भी चंडी भवना, सबके वीडियो बन गे दोस्तों। तो आप मन देख लू संगवारी हो। तो अभी चलथन, हमन निकलथन, रोशनी का करत हे, जगह खाना पकाए के तैयारी चलत हे। और केरा साग रांधी, केरा साग रांधी जैसे लगत हे, केरा ला कटिंग कर ले हे। तो चलथन, अउ बकर बकर नहीं करथन, जल्दी निकलथन। अब आप मन ला वीडियो बताना हे भाई, आप मन बने रहू ब्लॉग में, आप भागहू मत, बढ़िया लागही, मजा लागही, खुशी लागही। त संगवारी हो, अभी मैं घर ला निकल गे हंव, एदे साइकिल पकड़ ले हंव और रवाना हो गे हंव जलपुर बर। और देखो तो मौसम कैसे छाए भाई, पूरा बादर ह छाए भाई, पानी गिरही वैसे लगत हे, अभीच गिरही, अभीच गिरही, जहूस लगत हे। आज सूर्य देव आज दर्शन नहीं दे भाई, वैसे लगत हे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहू और हमन फटाफट चलाथन भाई, भका भक, भका भक चलाबो, जल्दी पहुंच जाबो। त संगवारी हो, अभी मैं केंदुमुड़ी आ गे हंव और अभी अमरकोट जाए के रास्ता में जात हंव। तो एंग के रोड ह मस्त बन गे हे भाई, पहली बनत रहिस हे, मस्त क्लियर बन गे हे, मस्त बढ़िया। तो चलन अपन बने रहो मोर ब्लॉग में। संगवारी हो, एदे अमरकोट के पुल और एदे गेट लगे हे गाँव के। तो चलथन। त संगवारी हो, एदे जगह में पहुँच गे हंव। एहा परसापाली के पुल लगत हे, नावा नावा बनत हे। और एदे में नरवा भीतरी हवंव भाई, और दौड़त हंव भाई, मौका में पानी पुनी आ जाही ना, त मैं बोहा जाहूँ, कर बना, दौड़ दौड़ के जाबो भाई। त संगवारी हो, मैं नरवा चघ गे हंव, ऊपर रोड में हबर खोखर चघे हंव, मौका में बाढ़ आ जाए रहितिस ना, त मैं बोहा जाए रहितेंव, फिर महानदी में जाके मिल जाए रहितेंव, ओकरे हबर खोखर चघ गे हंव। अब एदे जावत हंव अभी मैं। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ केरवा पहुँच गे हंव और ये ठेला में रुके हंव, पानी पियत हंव भाई, काबर ज़्यादा हफर करे हंव साइकिल चलात चलात। त ये दे केरवा, ये रास्ता बर ले जाबो, सीधा दिखत हे आप मन ला। त पानी पीथन और निकलबो। तो संगवारी हो, जलपुर जाए के रास्ता देखो भाई, सीधा केरवा ला हे। और रोड ह मस्त बन गे भाई, उधर ये केरवा का आए रहे वीडियो बनाए बर, त नहीं बने रहिसे, अभी फिलहाल मस्त बन गे। त संगवारी हो, मैं अभी जलपुर पहुंच गया हूँ भाई। अउ ये दे तो अमरकोट ला थोरेच कन धुरिहा में, आधा किलोमीटर के धुरिहा में जगह जलपुर गाँव हे। मैं तो कम धुरिहा में होही सोचत रहेंव, बाकी पास में ही पड़ गे। एक जी भाई ला पूछेंव तो बताइस हे जलपुर हे, तो मैं भोरहा हो गे जी, जलपुर अतका लकठा जी, त मैं अकचका गेंव जी। अउ ये दे हमर जलपुर के गौठान हे दे, ये जगह जलपुर के गौठान हे भाई मन के। अउ ये दे गाँव जलपुर। त संगवारी हो, ये वीडियो में तो ये वीडियो शूट नहीं कर पाओं, काबर घर ले स्टार्ट करथों, काफी लंबा हो जाथे मोर वीडियो ह। तो चलथन वो वीडियो ले स्टार्ट करथन। अउ अगर वीडियो अगर जलपुर के देखना हे आप मन ला, त सब्सक्राइब कर लूहू, बेल आइकन ला दबा दूहू, अउ सब्सक्राइब भी कर ले रहू अउ बेल आइकन ला नहीं दबाए रहू, त नोटिफिकेशन आप मन के पास नहीं पहुँचे भाई, ना आप मन देख नहीं पाओ। ठीक हे, तुरंत तो देख नहीं पाओ, ओकर बर कथों आप मन नोटिफिकेशन बेल ला ऑल पे सेट जरूर कर लूहू, ओकर फायदा होथे, वीडियो आप मन के सबसे पहले पहुँच जाही। तो चली वीडियो पूरा बनाथन जलपुर के, फिर मिलथन ये ब्लॉग में आप मन ला। त संगवारी हो, फिर से मोर आप मन के स्वागत हे ब्लॉग में। त अतका टाइम ले मैं वीडियो बनात रहें जलपुर के अउ बनाए हों, काफी अच्छा लगिस। नानमुन चिरई चुरगुन के जात ला पूरा बता दे हों, आप मन देख लूहू ओला। अगर नहीं देखे पाहू त चैनल ला सब्सक्राइब कर लूहू भाई, तब तो देखे पाहू जी, या कहाँ देखे पाहू। चैनल ला सब्सक्राइब करहू, घंटी जही आप मन के, बेल आइकन ला ऑल में प्रेस कर लूहू, तभे तो मोर वीडियो ला देखहू, या कहाँ देखे पाहू भाई। नया पुराना जतका भी होय, अगर नहीं करे होहू त कर लूहू भाई, अउ भाई ले सपोर्ट करहू। अउ ये दे में इहा जाथे वो सराईपाली अउ सारंगढ़ के जो रास्ता पारसेंद्री हे वो, त पारसेंद्री ए ठी ले 8-10 किलोमीटर हे, तो अउ नहीं जा पाओं। अउ आप मन अब से बार ए अंक के कमेंट नहीं करहू, कतका दूर हो जाथे मोर से, कम 14 दूनी 28 किलोमीटर, अतका दूर ला मैं आए हों वीडियो बनाए बर। त अउ नहीं आए सकों भाई, जब तक मैं बाइक नहीं लूहूँ पर्सनल मोर, तब नहीं आए नहीं सकों। साइकिल में कत्ता कहूँ होही, कत्ता कोटों भाई, गोड़ गोड़ ह पिरा जाथे, काबर हाथ गोड़ ह पूरा तो देखत हस, पेट मन ह निकल जाथे, अउ मोटापा के लगी पूछ मत का होथे मोर हालत। पतला आदमी रथे तो अलग रथे, त वजन ज्यादा हो जाथे मोर, त वजह से अउ मैं अतका दूर अउ आए नहीं सकों। आप मन थोकन समझहू मोर समस्या ला। अउ अब के बार मैं जहूँ सराईपाली एरिया साइड, सराईपाली में ही टूर लगही मोर। अब सीधा सराईपाली, का कथे, बगईजोर हे, बालसी हे, सराईपाली, सराईपाली के जो कुछ वीडियो होय, पूरा हर वीडियो बनाहूँ भाई। वहाँ के एक एक ठो के नानमुन चिरई चुरगुन के जात ला बनाहूँ सराईपाली के। त आप मन फुल सपोर्ट करहू। त अभी फिलहाल तो ये देखे जलपुर के थोड़ा नज़ारा देख लो ये वीडियो में, तो वो वीडियो में तो पूरा फुल वीडियो बना दे हों, देख लूहू, ठीक हे। तो चलथन आगे, अउ देखथन कोई कोई इनके वीडियो अउ बना ले, अगर बनही त अउ बताहूँ त आप मन बने रहू मोर चैनल में। त संगवारी हो, अभी जलपुर ला के सीधा अभी गेरवा पहुँच गे हों भाई, अउ थोकन बीपी डाउन हो गे, त कुछ नाश्ता कर लेथन होटल में, अभी रुके, देखथन का का बनाए भैया लोग। आए देख का का तो हेबे, गरम हे जी, गरम नहीं, कतक टाइम हो? कैसे लगा था प्लेट का? 10 रुपये प्लेट। दू ठा के? ला ना एक प्लेट दो। ते दे संगवारी हो, दू ठो समोसा लाए हों, ते चटनी, तो जल्दी नाश्ता करथन। तो संगवारी हो, नाश्ता हो गे अउ थोकनी जगह एक ठो गाँव हे भाई, केदवा के तो ब्लॉग बना डारे हों, थोकनी साइड में होही, तो देखथन पूछथन कैसे हे गाँव, लंबा चौड़ा का कैसे, तो ओकर बाद बनाबो। तो संगवारी हो, वीडियो बनात बनात काफ़ी समय हो गे और अभी के राउंड हो गे हे, 11 बजने वाला हे, बज भी गे हे 11 बजे। और अब मैं घर जात हूँ। कतका समय हो गे हे मोर वीडियो बनात बनात, 2-2.5 घंटा लग गे। सुबह से आए रहे हूँ और जलपुर और का बोलथे बीजेपी पाली, तो दोनों गांव के ब्लॉग बनाए हूँ। और ये जगह हे अउ केदवा हे, तो केदवा के तो बहुत दिन के बाद बना डारे हूँ ना। तो अभी फिलहाल मैं घर जात हूँ, तो आप मन वीडियो में बने रहू, लाइक सब्सक्राइब करत रहू, दबात रहू घंटा। तो संगवारी, हफसासी लागत हे जी साइकिल चला चला के। भइगे, भइगे, डोकरा हो गे, डोकरा। अरे दे जगह पानी, त पानी पिए बर रुके हन थोकन। थोकन पानी पीथों, सुरताथों, फिर जाबो भाई, हालत बेंड हो गे। त संगवारी हो, हाय जी लागिस जी, पानी पी के बढ़िया लागिस। आज साफिल काप धरे हो जानथा, मुँह कान बचे बजी, काफी मेहनत करत हूँ, ओकर रवा लागथे। त चलथन अभी हम। त संगवारी हो, मैं ओतका टाइम आके सीधा काफी समय में आए हूँ संगवारी हो, वहाँ ले 1 घंटा लाग गिस हे मोला आत ला। और जैसे आए हो फटाक से साइकिल रखे हो हबर कोखर, और हाथ मुँह धोए हो भाई फटाफट, और आके पानी ल पिए और सूत गए, ढकल गए, मैं चेत नहीं पाए, 5 मिनट बस सूत गए रहे हो। अभी उठे हो तो थोकन शांति मिलिस हे, थोकन पंखा चलत हे भाई, ये दे हमर कूलर ह, आए दे मोर रोशनी, ये दे मोर गोड़ ला लगड़त हे, देखा, ये दे कतका मेहनत करत हे का मोर घर वाली। फिर का करे, वीडियो बनाए बर सपोर्ट नहीं करे, तेच ला कहे रहा। वीडियो नहीं बनाए। मेहनत बड़ करथे, बाकी मोर वीडियो बनई ले सपोर्ट नहीं करे, वही बहुत गलती करथे। वीडियो बना काय करो? अब जैसे भी अपने दूसरे ला का कबो, अपन घर वाली साथ नहीं देथे, ताने ला का गोठियाबो मैं, का गोठ? तो कल अब मैं जहाँ वीडियो बनाए बर, अब मैं मेहनत करके बताहूँ, आगे बढ़ के बताहूँ, कोई पसंद करे चाहे मोला मत करे, बस आप मन सपोर्ट करत रहू, यही मोर लिए बहुत बड़े बात है ना गाइस। तो गाइस, काफी लंबा वीडियो हो जाथे गाइस, और वीडियो शूट नहीं कर पाओ, काबर के रात तो गेच रहे, देखे रहो कि कतका मेहनत करे हूँ मैं, और गए हूँ वीडियो बना रहे हूँ। अगर नए पुराने जतका भी ऑडियंस मोर अभी तक अपन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, और बेल आइकन वाले घंटी ला दबा के टनटनवा के ऑल पे सेट जरूर कर लू। अगर नहीं ऑल पे सेट नहीं करूँ ना, तो नोटिफिकेशन नहीं जाए, कस्टम में वीडियो डालूँ तब वो आप मन जगह नहीं पहुँच पाए। तो ओकरे बर कथा नोटिफिकेशन बेल ऑल पे सेट जरूर कर लू। तो चलिए गाइस, मिलते हैं एक नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ। तब तक के लिए भाई को दीजिए इजाजत, बाय।